में बात हुई बैगन से लेके पिचकारी तक के, कैसे बैगन के किरीपा से साजन का याद नहीं आ रहा। और ए सृष्टि मैडम जी खाली बैगनवे के बात करबू आ मुरैया के बात ना करबू। आजकल ना बैगनवा से बड़का ना मुरैया होता। हाँ देखो मुरई के तो साइज बहुत जबरदस्त बा, जवन किन के ले जाई नु बनाई कम और घुसाई ज्यादा है। ए जगदेचा वीडियो रोको, साली कोहतिया सीधे की घुस जाला। वीडियो शुरू करने से पहले एक बात कहना चाहेंगे। उम्मीद है अच्छा बोला और ये वीडियो देख के बहुत मजा वाला बा और ये रील्स कंटेंट बहुत चलते आज के वीडियो स्टार्ट करिए। बहुत मजा डांस ए सुना तारू हो अरे बुरबकवा का भइल जगदेवचा काहे मारत सरौ तू नहीं तारा भी शादी भइल ना कह तारा कि सुना तारू हो बाग जगदेवचा वीडियो बनावत नी। पिया खैनी खा के डाले तब बेचैनी धड़ेला, का डालेला हो? का डालेला रंग तो डालेला। अगर रंग के बात होता तो खैनी खा के डालेला से बेचैनी काहे बढ़ जाता? तारा नहीं क्या पता रंग में केमिकल होला तो केहू केहू के रंग डालला पर देहवा चुनचुनाला आ हगुआला। गाने का ही लाइन है कि देसिया भातार भावे देसी फार्मूला, साया साड़ी नाच देला झूला। अभी देसिया भातार साया आ साड़ी नसता ओगर जे मुट बिगड़ी नु देसिया भातार के तलारे पपेल के टांग दी कानू रे बुरबकवा। हम है हमार ऑडियंस है लोग और आज हम फिर आइल बानी भोजपुरी के गंदा गायक लोग के लताड़े। रुको सृष्टि मैडम जी हमू बोलली हम हई चुतिया आ हमार देखे आला लोग हवे बड़ा भाई आ छोटा भाई आ वक्त अइला पर तार कर सकता रे लाई। याद तो होकबे करी कि आज एतवार है तो याद रही ना कोनो हमनी के दारू नानू पिए निसन कि नशा कइला के बाद सब बात भूल जमसन। आज की वीडियो में बात हुई बैगन से लेके पिचकारी तक के, कैसे बैगन के किरीपा से साजन का याद नहीं आ रहा। और ए सृष्टि मैडम जी खाली बैगनवे के बात करबू आ मुरैया के बात ना करबू। आजकल ना बैगनवा से बड़का ना मुरैया होता। हाँ देखो मुरई के तो साइज बहुत जबरदस्त बा, जवन किन के ले जाई नु बनाई कम और घुसाई ज्यादा है। ए जगदेचा वीडियो रोको, साली कोहतिया सीधे की घुस जाला। वीडियो शुरू करने से पहले एक बात कहना चाहिए कि अब हमको गाली का आदत हो गया है। समझ तो गए ही होंगे आप लोग। हाँ हमनी के ना सब समझ गइल बैसन कि थेथर आदमी थेथरे होला, ओकरा के केतनो कुछ समझाव मगर ओकरा कुछ समझ में ना आई। इसी में आगे लाइन है कि साया साड़ी लहंगा चोली करत रह गीला ए रामा। मतलब हम बोल बोल के हार गइल बानी। साया साड़ी चोली से आगे होली में कुछ ना होले का होला ना, होली में हमनी के पूरा पूरी खाए के मिलेला। मतलब कुछो गावे के बा चाहे ओकरा मतलब कितनो खराब होके। तो रुका सृष्टि मैडम जी मान लो कि भोजपुरी गाना खराब होला तो भोजपुरी गाना 20 मिलियन 50 मिलियन कैसे व्यू चल जाता चूल्ही में। अब हम तरह कितना समझाई, समझाओ तो हम ही भगचोद बन जाता। नहीं तो भाई लोग बेटे वहीं पे खत्म होता है यार। अच्छा लगा तो लाइक मारो लोग, लाइक जरूर मारो लोग और चैनल पर नए होते हैं सब्सक्राइब करो लोग। मिलें फिर एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। तो उम्मीद है लोग वीडियो पसंद लागल हो, चैनल के सब्सक्राइब कर ले वीडियो लेके आवत रहम। तो चलते नेक्स्ट वीडियो में मिले तब खातिर बाय।